चातुर्मास्यात्मने शिकाय वषट निरूढवशुवन्दात्मने कवचाय हुं ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वषट सर्वकृत्वात्मने अस्त्राय पट ओं भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः अत ध्यानम् आपाताळनभस्थलान्तभुवन ब्रह्माण्डमा विस्फुरत् ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्तोकाप्लुतमेकवारमनिशं रुद्रानुवाकाञ्जपन् ध्याये दीप्सितसिद्धये ध्रुवपदं विप्रोऽभिषिञ्चे शिवं ब्रह्माण्डव्याप्तदेहाभसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालः कपर्दा कलितैजिकला चण्डकोदण्डास्ताः त्रक्षारुद्राक्षभूषा सुललितभुवा शाम्भवा मूर्तिवेदाः रुद्धा श्रीरुद्रसूक्तप्रकटितभुवा न प्रयच्छन्तु सौख्यं शुद्धस्फटिकसङ्काशं शुद्धविद्याप्रदायकं शुद्धं पूर्णचिदानन्दं सदाशिवमहं भजे हरः ओं नमस्ते रुद्रमन्यभावतोदयशवे नमः नमस्ते अस्तु धन्मने बाहुभ्यामुदये नमः या तैषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्या या तपतया नो रुद्रमुडया या ते रुद्रशिवा तनोरा घोरा पापकाशिने तया नस्तनुवा शन्तमया गिरिशं ताविचाकशीः यामेषं गिरिशं तास्ते बिभर्षस्तवे शिवां गिरिजां कुरु माहि गुंसेः पुरुषं जगत शिवेन वदसा त्वा गिरिशाच्चावदामसे यथा नः सर्वमिज्जगतयक्ष्मगुं सुमना असद अध्यवोचतुविभक्ता प्रथमो दैव्याभिषक अहेगुं च सर्वाञ्जम्भयन्तु सर्वाश्चयातु धान्यः असव्यस्ताम्रो अरुणोतमभ्रुस्वमङ्गलः हे क्षेमागुं रुद्रा अभितो दिक्षो श्रुता सहस्रशो वैशाखुं हेडहीमहे असभ्यो वसर्पजनीलग्रीवो विलोहितः उतैनं घोपादृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये अस्ति सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्चतन्मनस्त्वामुभयोरार्त्निर्योर्ज याश्च ते अस्तैषवपराता भगवो वप अवतत्यधनुस्त्वगुं सहस्राक्षशते शुदे निशीर्य शल्यानामुका शिवो नः सुमना भुव विज्यं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुमुत अने सन्नस्ते शुभापुरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मेडुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतत्स्वमयक्ष्मया परिभुष नमस्ते अस्त्वायुधाय नातदाय दृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव तन्मने परीते तन्मनो हेतिरस्मान् नुक्तु विश्वतः आतो यैषुतिस्तवारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पत्नीनां पतये नमो नमो बभ्लुषाय विव्यादिने अन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेते जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विनयक्षेत्राणां पतये नमो नमः सोताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कुताय औषधीनां पतये नमो नमः उच्छोर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णभीताय धावते सत्त्वानां पतये नमः नमः सहमानाय निव्यादिन आव्यादिनीनां पतये नमो नमः ककुबाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिण यशुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचोरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रुकाभिभ्यो जुगागुं सद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमो सिमद्भ्यो नक्तं चरद्भ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः उष्णेशिणे गिरिचराय कुलुञ्जानां पतये नमो नमो विषुमद्भ्यो तन्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृतद्भ्यश्च वो नमो नमो सद्भ्यो विद्युद्भ्यश्च वो नमो नमः आशीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः तिष्ठद्भ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्योऽश्वपतिभ्यश्च वो नमः नम आव्यादिनेभ्यो विविध्यन्तिभ्यश्च वो नमो नमः उगुणाभ्यस्त्रगुंहतिभ्यश्च वो नमो नमो
नमो गृच्छेभ्यो गृच्छपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो घणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो अभ्यस्तेनानिभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्य संग्रहेतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्योर्दकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृद्भ्यो जन्मकृद्भ्यश्च वो नमो नमः मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिघण्टाय च नमः कपर्दिने च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरीशाय च शिपिविष्टाय च नमो मेडुष्टमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वरसेयसे च नमो रुद्राय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमो आशवे च जराय च नमः शीघ्रेयाय जशेभ्याय च नमः ऊर्म्याय च सूर्म्याय च नमः य च द्वेप्याय च ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यम य चापगल्भाय च नमो जगन्याय च बुध्न्याय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय चावसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय चाशुरथाय च नमः शूराय चावभिन्दते च नमो वर्मिणे च वरोथिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च हनन्याय च नमो दृष्णवे च प्रमुषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने च शुदिमते च नमस्तीक्ष्णे शवे चायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नेप्याय च नमः सोध्याय च सरस्याय च नमो नाध्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च वट्याय च नमो वर्षाय च वर्षाय च मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च रुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनेयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय च तारकाय च नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय च लाध्याय च नमः शश्व्याय च भेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाख्याय च ईरण्याय च प्रबध्याय च नमः क्यगुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्थये च नमो गोष्ठाय च ग्रह्याय च नमस्तल्प्याय च गेघ्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रथस्याय च नमः शुष्काय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशध्याय च नमो पगुरमानाय च भिघ्नते च नमः आख्यदते च प्रख्यदते च नमो वाक्यरिकेभ्यो देवानागमृतयेभ्यो नमो विक्षेणकेभ्यो देव नम आनिर्हतेभ्यो नम आमिवत्केभ्यः अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहित येषां पुरुषाणामेषां पशूनां मारोमो येषां किञ्चनाममत याते रुद्रशिवा तनुशिवा विश्वाह भेषजे शिवा रुद्रस्य भेषजे तया नो मृडजीवसे हेमागं रुद्राय तपसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं यथा नश्यमसत्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं मृडानो रुद्रो तनोमयस्कृति क्षयद्वीराय नमसा विधेमते चञ्चयोच्च मनुराय जय पिता तदश्याम तव रुद्र प्रणीतो मानो महान्तमुतमानो अर्भकं मानौक्षन्तमुतमानौक्षितं मानो वधे पेतरं मोतमातरं प्रियामानस्तनवो रुद्ररीशः मानस्तोके तनये मान आयुषिमानो गोषुमानो अश्वेषुरीरिजः
वीरान्मानो रुद्रभामितो वदिर्हं विष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोग्न उत पूर्षग्ने क्षयत्वेराय सुं नमस्मेते अस्तु रक्षा च नो अधे च देव ब्रूयदा च नः शर्म यच्युद्वरदाः स्वयस्रुतं गर्तसदं विवानं मृगन्न भीममुपहत्यमुग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः स्वयस्रुतं द्वेषस्य दुर्मतिर्घायोः अवस्थिरामगवद्भ्यस्तनुष्वमेढस्तोकायतनयाय मृडया मेढोष्टमशिवतमशिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसानाचर पिनाकं बिभ्रदागहे विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुंहेतयोन्यमस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुओस्तव हेतयः तासामेषानो भगवः पराचीना मुखाकृते ॐ सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्यां तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसे अस्मिन् महत्यर्नवेऽन्तरिक्षे भवा अधे यगुं शितिकण्ठा अक्षरवा अधक्षमाचराः नीलग्रीवा शितिकण्ठा दिवगुं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासकपर्दिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथां पदि रक्षय एलवृदायविदः ये तीर्थानि प्रचरन्ति सृगावन्तो निषङ्गिनः य एतावन्तश्च भूयागुं सच्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसे भ्यो ये पृथिव्यां ये एन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचिर्दश दक्षिणाद्दश प्रतीचिर्दशो देचिर्दशो द्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते द्विष्मो यच्च नो द्वेष्टितं भोजम्भे ददामि ॐ यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षे यमामृतात् अप्सुय ओषधेशयो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु एते सहस्रमयुतं पाशामर्त्योर्मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्येन आप्यायस्व ॐ नमो भगवते रुद्राय शम्भवे मृत्युर्मे पाहि सदाशिवोम् अपमृत्युर्नस्यत् आयुर्वर्धताम् शांति शांतिः विष्णु सजो सदे मा वर्धन्तु वाङ्गिरः दुम्नेर्वाजेभिरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रेतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवच्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे स्वच्च मे चित्तञ्च मे आधितञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे ओजश्च मे सहच्च मे आयुश्च मे जराच मे आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परोगंशि च मे शरीराणि च मे ॐ ज्येष्ठं च माधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मच्च मे भच्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्राघुया च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशच्च मे त्वषच्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यश्च मे सुगं च मे सुपथं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लुप्तं च मे क्लिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे ॐ शं च मे मयश्च मे प्रियं च मे नु कामश्च मे कामश्च सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगच्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महच्च संविच्च मे न्यात्रञ्च मे सोच्च मे प्रसोच्च मे सेरञ्च मे लयश्च मे ऋतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नाम यश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे शोषा च मे सुदिनञ्च मे ॐ ऊर्क च मे सोनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे सग्धिश्च मे सवेतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च मे उद्भिद्यञ्च मे रयच्च मे रायच्च मे पुष्टञ्च मे पुष्टिच्च मे विभुच मे प्रभुच मे बहुच मे भूयच्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षितिच्च मे अन्नञ्च मे शोच्च मे व्रीहयच्च मे यवाच्च मे माषाच्च मे तिलाच्च मे मुद्गाच्च
खल्वाच्च मे गोधूमाच्च मे मसुराच्च मे प्रियंगवच्च मे नवच्च श्यामाकाच्च मे नीवाराच्च मे च मे मृत्तिकाच्च मे गिरयच्च मे पर्वताच्च मे सिगताच्च मे वनस्पतयच्च हिरण्यञ्च मे यच्च मे शेषञ्च मे त्रपच्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निच्च मे आपच्च वेरुधच्च मौषधयच्च मे कृष्टवच्चञ्च मे अकृष्ट ग्राम्याच्च मे पशवारण्याश्च यत्नेन कल्पताम् वित्तञ्च मे वित्तिच्च मे भूतञ्च मे भूतिच्च वसुति मे वसतिच्च मे कर्म च मे शक्तिच्च अर्थच्च मे एमच्च मे इतिच्च मे गतिच्च मे ओम इन्द्रच्च मे सोमश्च मे इन्द्रच्च मे सविता च मे इन्द्रच्च मे सरस्वती च मे इन्द्रच्च पूषा च मे इन्द्रच्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रच्च मित्रच्च मे इन्द्रच्च मे वरुणच्च मे इन्द्रच्च मे त्वष्टा च मे धाता च म इन्द्रच्च मे विष्णुच्च म इन्द्रच्च अश्विनो च म इन्द्रच्च मे मरुतश्च म इन्द्रच्च मे विश्वे देवा इन्द्रच्च मे च म इन्द्रच्च मे धोच्च म इन्द्रच्च मे दिशच्च म इन्द्रच्च मूर्धा च म प्रजापतिश्च म इन्द्रच्च मे ओम दाभ्यश्च माधिपतिश्च म उपागुंशच्च मे अन्तर्यामश्च म इन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म अश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थे च म आग्रयनश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऋतुग्रहाश्च मे मेऽतिघ्राह्याश्च मे इन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतेयाश्च मे माहेन्द्रश्च मादित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पाट्नीवतश्च मे हारियोजनश्च मे ओम यद्मच्च मे वर्हिच्च मे वेदिच्च मे धिष्णियाच्च मे सृजच्च मे चमसाच्च मे ग्रावानश्च मे स्वरवच्च मे उपरवाच्च मे धिषवने च मे द्रोणकलशच्च मे वायव्यानि च मे पूतभृच्च माधवनीयश्च मे आग्नीन्द्रञ्च मे हविर्धानञ्च मे ग्रहाच्च मे सदच्च मे पुरोडाशाच्च मे पचताच्च मे ववृतच्च मे स्वगाकारच्च मे ओम अग्निच्च मे घर्मच्च मे अर्कच्च मे सूर्यच्च मे प्राणच्च मे अश्वमेधच्च मे पृथिवी च मे अदितिच्च मे द्युतिच्च मे द्योच्च मे चक्वरिरङ्गलयो दिशच्च मे यत्नेन कल्पताम् मृक्च मे सामश्च मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपच्च मे ऋतुश्च मे व्रतञ्च मे अहोरात्रयो वृष्ट्या बृहद्रतन्तरे च मे यत्नेन कल्पयताम् ओम गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रवे च मे दित्यवाच्च मे दित्यो हे च मे पञ्चाविश्च मे पञ्चावे च मे तुर्यवाच्च मे तुर्यो हे च मे पष्टवाच्च मे पष्टो हे च मे उक्षा च मे वशा च मे वृषभच्च मे वेहच्च मे नटवाच्च मे धेनुच्च आयुर्यत्नेन कल्पतां प्राणो यत्नेन कल्पतां मानो यत्नेन कल्पतां व्यानो यत्नेन कल्पतां सुर्यत्नेन कल्पतां क्षोत्रं यत्नेन कल्पतां मनो यत्नेन कल्पतां वाग्यत्नेन कल्पतां आत्मा यत्नेन कल्पतां यज्ञो यत्नेन कल्पताम् ओम एकाच तिस्रच्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतस्रच्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रसवश्चापिजश्च कृतश्च सुवच्च मूर्धा च व्यश्नियश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च होर्मनुर्यज्ञने बृहस्पतिरुक्था मदानि शगुं शेषद्विश्वे देवासो उक्तवाच पृथिवी मातर्मामाहिगुंसेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि देवेभ्यो वाचमुद्यासगं सत्रसैन्याम् मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभाये पितरोऽनुमदन्तु शान्तिः शान्तिः सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष एवेदगं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वस्तेषानः यदन्नेनातिरोहते एतावानस्य महिमा अतो जायाङ्गुश्च पूरुषः
पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादोर्ध्वोदित् पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं विक्रामत् शासनाशने अभे तस्मात् विराट जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिष्यद पश्चात् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तोऽस्यासिदाज्यं ग्रीष्म शरद्धवेः सप्तास्यासन् परिदयः त्रिसप्तसमिधः कृताः देवा यद्यज्ञं तन्वानाः अवध्नन् पुरुषं पशुं तं यज्ञं वरेषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्याऋषयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः संवृतं पृषदाज्यं पशुगुं स्थागुं चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः रजस्सामानि जज्ञिरे छन्दागुंस जज्ञिरे तस्मात् यजोस्तस्मात् जायत तस्मादश्वा अजायन्त एके चोभयादतः गावो हजज्ञिरे तस्मात् तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यददुः कथिता व्यकल्पयन् मुखं किमस्य को बाहो कावोरोपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासेत बाहुराजन्यकृतः ओरो तदस्यद्वेष्यः पद्म्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षो सूर्यो अजायत मुखान्दिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्यासिदन्तरिक्षं शीर्ष्ण्योऽद्य समवर्तत पद्भ्यां भूमिदिश श्रोत्रात् तथा लोकावकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्यधेरः नामानि कृत्वाभिमदयदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्र प्रविद्वान् प्रतिशश्च तस्रः तमेव विद्वानमृतय भवते नान्यपन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवा स्थानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमान सचन् साध्या सन्ति देवाः अद्भ्यत्सम्भूत पृथिव्यैरसाश्च विश्वकर्मणः समवर्तताधे तस्य त्वष्टा विदधत् रूपमेते तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस् तमेव विद्वानमृतय भवते नान्यपन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीरा परिजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यो आतपते यो देवानां पुरोहितः देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदद्ब्रुवन् यस्त्वेवं ब्राह्मणो विद्यात् तत्स देवा असन्वशे रेच्यते लक्ष्मीजपत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनो व्याप्तम् इष्टं मनिषान अमुं मनिषान सर्वं मनिषान ॐ तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ॐ भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधेतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः प्रपद्यामे सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः ॐ नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो
सुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं मुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामुनिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसूयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणावलिसेवितलिङ्गं भावैर्व्यर्धनकारणलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसमार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यप्पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं त्रिशाकैर्बिल्वपत्रैश्च अच्छिद्रै कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणं दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनं प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणं मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय एकबिल्वं शिवार्पणम् एकबिल्वं शिवार्पणम। सब लोग ओम शिवाय नमः करके बोलना चाहिए। ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः,
ఓం నీలలోహితాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః శంకరాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం శూలపాణయే నమః ఓం శివాయ ఓం నమః తత్వాంగినే నమః ఓం శివాయ ఓం నమః విష్ణువల్లభాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం శిపివిష్టాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః వికారాతాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం శ్రీకంఠాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః భక్తవత్సలాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః భవాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం సర్వాయ నమః శివాయ ఓం నమః త్రిలోకేశాయ నమః శివాయ నమః ఓం శితికంఠాయ నమః శివాయ నమః ఓం శివప్రియాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః ఉగ్రాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః కపాలినే నమః ఓం శివాయ ఓం నమః కామారయే నమః ఓం శివాయ ఓం నమః అంధకాసురసూదనాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః గంగాధరాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః లలాటాక్షాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః కాళకాలాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః కృపానిధయే నమః ఓం శివాయ ఓం నమః భీమాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః పరశుహస్తాయ నమః శివాయ నమః ఓం మృగపాణయే నమః శివాయ నమః ఓం జటాధరాయ నమః శివాయ నమః ఓం మృగపాణయే నమః శివాయ ఓం నమః జటాధరాయ నమః శివాయ ఓం నమః కైలాసవాసినే నమః ఓం శివాయ ఓం నమః కవచినే నమః శివాయ ఓం నమః కఠోరాయ నమః శివాయ ఓం నమః వృషాంకాయ నమః శివాయ ఓం నమః వృషభారూఢాయ నమః శివాయ ఓం నమః భస్మోద్భూత విగ్రహాయ నమః శివాయ ఓం నమః సామప్రియాయ నమః శివాయ ఓం నమః సర్వయాయ నమః శివాయ ఓం నమః త్రిమూర్తయే నమః శివాయ ఓం నమః అచలేశ్వరాయ నమః శివాయ ఓం నమః సర్వజ్ఞాయ నమః శివాయ ఓం నమః పరమాత్మనే నమః ఓం శివాయ ఓం నమః సోమసూర్యాగ్నిలోచనాయ నమః శివాయ ఓం నమః హవిషే నమః ఓం శివాయ ఓం నమః యజ్ఞపతయే నమః శివాయ ఓం నమః సోమాయ నమః శివాయ ఓం నమః పంచవక్త్రాయ నమః శివాయ ఓం నమః సదాశివాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః విశ్వేశ్వరాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః వీరభద్రాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః గణనాథాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః ప్రజాపతయే నమః ఓం శివాయ ఓం నమః హిరణ్యరేతుసే నమః ఓం శివాయ నమః ఓం దుర్దర్శాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః గిరీశాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః గిరీశాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః అనఘాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః భుజంగభూషణాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః భర్గాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః గిరిజన్మనే నమః ఓం శివాయ ఓం నమః గిరిప్రియాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః కృత్తివాసే నమః ఓం శివాయ ఓం నమః పురారాతయే నమః ఓం శివాయ ఓం నమః భగవతే నమః ఓం శివాయ ఓం నమః ప్రమతాధిపాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః మృత్యుంజయాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః సూక్ష్మధరవే నమః ఓం శివాయ ఓం నమః జగద్రూపిణే నమః ఓం శివాయ ఓం నమః జగద్గురవే నమః ఓం శివాయ నమః ఓం వ్యోమకేశాయ నమః శివాయ ఓం నమః మహాసేనజనకాయ నమః శివాయ ఓం నమః చారువిక్రమాయ నమః శివాయ ఓం నమః రుద్రాయ నమః శివాయ ఓం నమః భూతపతయే నమః శివాయ ఓం నమః స్థానవే నమః ఓం శివాయ ఓం నమః మహేర్విద్యాయ నమః శివాయ ఓం నమః దిగంబరాయ నమః శివాయ నమః ఓం అష్టమూర్తయే నమః శివాయ నమః ఓం అనేకాత్మనే నమః ఓం శివాయ ఓం నమః సాత్వికాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః శుద్ధవిగ్రహాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః శాశ్వతాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః కంఠపరశవే నమః ఓం శివాయ ఓం నమః అజాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః పాశుమోచకాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః విడాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః పశుపతయే నమః ఓం శివాయ నమః ఓం దేవాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం మహాదేవాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం వ్యయాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః పరాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః పోషంతపిదే నమః ఓం శివాయ ఓం నమః అవ్యఘ్నాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః దక్షాధ్వరహరాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం హరాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః భగనేత్రుతే నమః ఓం శివాయ ఓం నమః అవ్యక్తాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం సహస్రాక్షాయ ఓం నమః శివాయ నమః ఓం సహస్రపాదే నమః ఓం శివాయ నమః ఓం అపూర్గప్రదాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం అనంతాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః తారకాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః పరమేశ్వరాయ నమః ఓం శివాయ ఓం నమః జగద్గురవే నమః ఓం శివాయ ఇతే శ్రీ శివాష్టోత్రనామావళి సంపూర్ణం శుభసాంబజయ నమః పార్వతీపతయే శివ శివ హర హర మహాదేవ హర శ్రీ విశ్వరాధ్యాయ మంగళం శివ విశ్వైకపాలాయ మంగళం శ్రీ విశ్వరాధ్యాయ మంగళం శివ విశ్వైకపాలాయ మంగళం విశ్వేశదాతాయ విశ్వాదిబీజాయ విశ్వేశదాతాయ విశ్వాదిబీజాయ శ్రీ విశ్వవంద్యాయ మంగళం శివ విశ్వైకపాలాయ మంగళం చరవృందవంద్యాయ మంగళం వరచరణీతి బోధాయ మంగళం గురురూపధారాయ గురురాధిరాజాయ గురురూపధారాయ గురురాధిరాజాయ పరిపూర్ణదేహాయ మంగళం శివ విశ్వైకపాలాయ మంగళం మూలభంగాయ మంగళం శివ శివలింగ సంగాయ మంగళం
భవమంగళాంగాయ శివపింగచూడాయ భవమంగళాంగాయ శివపింగచూడాయ కవితుంగసేవ్యాయ మంగళం శివ విశ్వైకపాలాయ మంగళం కాశీపురేశాయ మంగళం కవి కాశీనాథేశాయ మంగళం కాశీపురేశాయ మంగళం కవి కాశీనాథేశాయ మంగళం క్లేశపహారాయ పాశ ప్రమోచాయ క్లేశపహారాయ పాశ ప్రమోచాయ శ్రీషాధిమాన్యాయ మంగళం శివ విశ్వైకపాలాయ మంగళం శ్రీ విశ్వరాధ్యాయ మంగళం శివ విశ్వైకపాలాయ మంగళం శివ విశ్వైకపాలాయ మంగళం कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापरन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये विश्वेशलिङ्गसम्भूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववन्द्यं सदा वन्दे विश्वाराध्यं जगद्गुरुं यशिवो नामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयो संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलं जय हर नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव हर श्रीमज्जगद्गुरो पंचाचार्य महाराज की श्रीमज्जगद्गुरो विश्वाराध्य शिवाचार्य महाराज की श्रीमज्जगद्गुरो विश्वेश्वर शिवाचार्य महाराज की श्री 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 1000 जगद्गुरु शिवाचार्य महाराज की जय जय मंगलम जय नमः पार्वती विश्वनाथ भगवान के जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः ओम वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः ओम अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्व ध्यानमीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो सद्यो जातादि पंचब्रह्ममन्त्रेण सिद्धोदकेन स्नापयामि भस्मरिकल्पयामि दिव्यपरिमलगन्धं धारयामि अलङ्करणार्थ्यक्षतं समर्पयामि त्रिदलबिल्वपत्राणि समर्पयामि नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि अतः श्रीविश्वाराध्यष्टोत्तरनामावलिः यस्य स्मरणमात्रेण नृणामुक्तिः करस्थिता तं वन्दे जगदाधारं विश्वाराध्यं जगद्गुरुं। सब लोग ओम जगद्गुरुवे नमः करके बोलना चाहिए। ओम विश्वाराध्याय नमः ओम जगद्गुरवे नमः ओम विश्वकर्णाय नमः ओम जगद्गुरवे ओम विश्वनाथोद्भवाय नमः ओम जगद्गुरवे ओम विश्वरूपाय नमः ओम जगद्गुरवे ओम विश्ववन्द्याय नमः ओम जगद्गुरवे ओम विश्ववन्द्याय नमः ओम जगद्गुरवे ओम विश्वरूपाय नमः ओम जगद्गुरवे ओम विश्वकर्त्रे नमः ओम जगद्गुरवे ओम विश्वगोत्रे नमः ओम जगद्गुरवे ओम विश्वहर्त्रे नमः जगद्गुरवे ओम विश्वविजयाय नमः गुरवे ओम नमः विश्ववेशधराय नमः ओम जगद्गुरवे नमः
ఓం జగద్గురవే నమః ఓం జగద్గురవే నమః ఓం విశ్వశాస్త్రయోనయే నమః జగద్గురవే నమః ఓం విశ్వచక్షుషే నమః జగద్గురవే ఓం విశ్వక్లేశనాశాయ నమః జగద్గురవే ఓం విశ్వపాపక్షయాయ నమః జగద్గురవే నమః ఓం విశ్వకేతునాశాయ నమః జగద్గురవే నమః ఓం విశ్వవిగ్రహాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశ్వసంపద్ధాయనే నమః జగద్గురవే ఓం నమః విశ్వమునిసేవ్యాయ నమః జగద్గురవే నమః ఓం విశ్వగణగణ్యాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశ్వభూతదయాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశ్వాచారిణే నమః జగద్గురవే ఓం నమః విశ్వాచారిణే నమః జగద్గురవే నమః ఓం విశ్వాధికాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశ్వాధారాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశ్వాగమగమ్యాయ నమః గురవే నమః ఓం విశ్వాసమేభ్యాయ నమః గురవే నమః ఓం విశాఖప్రియాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశాలాక్షాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశాలజటాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశిష్టాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశిష్టార్తిహరాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశిష్టగుణాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశిష్టేష్టలింగాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశేషాద్వైతవాదినే నమః జగద్గురవే ఓం నమః విశుద్ధాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశుద్ధజ్ఞానదాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశుద్ధాంతకరణాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విశుద్ధేంద్రియాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విషయదేశసే నమః ఓం జగద్గురవే నమః ఓం విషయవిదూరాయ నమః ఓం జగద్గురవే నమః ఓం విషాద వినాశాయ నమః ఓం జగద్గురవే ఓం నమః విష్ణుసేవ్యాయ నమః ఓం జగద్గురవే ఓం నమః విస్మయకరాయ నమః ఓం జగద్గురవే ఓం నమః విశ్రుతశైవ సిద్ధాంతాయ నమః జగద్గురవే నమః ఓం వియద్రూపాయ నమః జగద్గురవే ఓం నమః వియద్గామినే నమః జగద్గురవే ఓం నమః వియద్గంగాతీరవాసినే నమః జగద్గురవే ఓం నమః విరజాలనదగ్ధాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విరక్తాయ నమః ఓం జగద్గురవే ఓం నమః విరక్తగురవే నమః జగద్గురవే నమః ఓం విరాడందితాయ నమః జగద్గురవే ఓం నమః విరాజమానకంతాయ నమః జగద్గురవే ఓం విరూపాయ నమః ఓం జగద్గురవే ఓం విరూపాక్షప్రియాయ నమః జగద్గురవే ఓం విరోధాస్పృష్టాయ నమః జగద్గురవే ఓం విలాసనాశాయ నమః జగద్గురవే ఓం వివర్ణాయ నమః ఓం జగద్గురవే విబుధసుఖదాయ నమః జగద్గురవే ఓం విబుధాయ నమః జగద్గురవే ఓం విబుధస్తుత్యాయ నమః జగద్గురవే ఓం విభవాయ నమః జగద్గురవే ఓం విభవే నమః జగద్గురవే ఓం విభాకరభాసాయ నమః జగద్గురవే ఓం విభావసనేత్రాయ నమః జగద్గురవే ఓం విభూతిభూషితాయ నమః జగద్గురవే ఓం విభూతిమయాయ నమః జగద్గురవే ఓం విభూతిదాయ నమః జగద్గురవే ఓం విభ్రష్టమదాయ నమః జగద్గురవే ఓం వినష్టమత్సరాయ నమః జగద్గురవే ఓం వినమద్దేవాయ నమః జగద్గురవే ఓం వినోదశీలాయ నమః జగద్గురవే నమః ఓం వినష్టమత్సరాయ నమః జగద్గురవే ఓం వినమద్దేవాయ నమః జగద్గురవే ఓం వినాదశూన్యాయ నమః జగద్గురవే ఓం వినోదశీలాయ నమః జగద్గురవే ఓం విమతమతమర్ధకాయ నమః జగద్గురవే ఓం విముక్తాయ నమః జగద్గురవే ఓం విముక్తజనసేవితాయ నమః జగద్గురవే ఓం విమోహాయ నమః జగద్గురవే ఓం విమోహి జనోద్ధారకాయ నమః జగద్గురవే ఓం విధివంద్యాయ నమః జగద్గురవే ఓం విధిరూపాయ నమః జగద్గురవే ఓం విధిరూపాయ నమః జగద్గురవే నమః ఓం విధిబోధకాయ నమః జగద్గురవే ఓం విధిగమ్యాయ నమః జగద్గురవే ఓం విధివాక్యవిదాయినే నమః జగద్గురవే ఓం విధికోటిశాంతాయ నమః జగద్గురవే ఓం విద్యాధరవందితాయ నమః జగద్గురవే ఓం విధ్వస్తపాపపురజాయ నమః జగద్గురవే ఓం వివృతమలత్రయాయ నమః జగద్గురవే ఓం విగతగుణత్రయాయ నమః జగద్గురవే ఓం విలుప్తశక్తిత్రయాయ నమః జగద్గురవే ఓం విగత విరోధినే నమః జగద్గురవే ఓం విచక్షణాయ నమః జగద్గురవే ఓం విచక్షణ ప్రియాయ నమః జగద్గురవే ఓం విచారపరాయ నమః జగద్గురవే ఓం విజలాసేనాయ నమః జగద్గురవే ఓం విజయోత్సవాయ నమః జగద్గురవే ఓం విక్రమాయ నమః జగద్గురవే ఓం విగ్రహరాయ నమః జగద్గురవే ఓం విఘ్నేశ్వర ప్రియాయ నమః జగద్గురవే నమః ఓం విరాడందితాయ నమః గురవే నమః ఓం విజనాసేనాయ నమః జగద్గురవే ఓం విక్రమాయ నమః జగద్గురవే ఓం విఘ్నహరాయ నమః జగద్గురవే ఓం విఘ్నేశ్వర ప్రియాయ నమః జగద్గురవే ఓం వికారరహితాయ నమః జగద్గురవే ఓం విపులవరదాయ నమః జగద్గురవే నమః ఓం విద్రుత రుద్రాక్షాయ నమః జగద్గురవే ఓం విద్రాజమాన విల్వదండాయ నమః ఓం జగద్గురవే నమః ఓం విజ్ఞానకోశాయ నమః ఓం ఓం విశ్వారాధ్యాయ నమః విశ్వారాధ్యాయ ఓం విశ్వకర్ణాయ నమః
विश्वाराध्याय ओम विश्वनाथोद्भवाय नमः विश्वाराध्याय ओम विश्ववन्द्याय नमः ओम विश्वाराध्याय नमः नमः ओम विश्वाराध्याय ओम विश्वगोत्रे नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वहर्त्रे नमः विश्वाराध्याय ओम विश्वविजयाय नमः विश्वाराध्याय ओम विश्ववेशधराय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वविद्याधिनाथाय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वशास्त्रयोनये नमः ओम विश्वाराध्याय नमः ओम विश्ववेदवेद्याय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वचक्षुषे नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वक्लेशनाशाय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वपापक्षयाय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वकेतुनाशाय नमः ओम विश्वाराध्याय ओम नमः विश्वविग्रहाय नमः ओम ओम विश्वाराध्याय नमः विश्वसम्पद्धायिने नमः ओम ओम विश्वाराध्याय नमः विश्वमृषेव्याय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वगणगण्याय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वभूतदयाय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वचारिणे नमः ओम विश्वाराध्याय विश्वाचारिणे नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वाधिकाय नमः विश्वाराध्याय ओम विश्वाधाराय नमः विश्वाराध्याय नमः ओम विश्वागमगम्याय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वासगम्यगम्याय नमः विश्वाराध्याय ओम नमः विश्वासवेद्याय नमः विश्वाराध्याय ओम नमः विशाखप्रियाय नमः विश्वाराध्याय नमः विशाखप्रियाय नमः विश्वाराध्याय ओम विशालाक्षाय नमः विश्वाराध्याय ओम विशालजटाय नमः ओम विश्वाराध्याय विशिष्टाय नमः ओम ओम विश्वाराध्याय विशिष्टार्थहराय नमः ओम ओम विश्वाराध्याय विशिष्टगुणाय नमः ओम विश्वाराध्याय नमः ओम विशिष्टेष्टलिंगाय नमः ओम ओम विश्वाराध्याय विशेषाद्वैतवादिने नमः ओम विश्वाराध्याय नमः दाय नमः ओम विश्वाराध्याय ओम नमः विशुद्धज्ञानदाय नमः ओम विश्वाराध्याय ओम नमः शुद्धान्तकरणाय नमः विश्वाराध्याय ओम नमः शुद्धेन्द्रियाय नमः विश्वाराध्याय ओम विषयविद नमः ओम विषयद विशेषसे नमः ओम विश्वाराध्याय नमः ओम विशेषविदूराय नमः ओम विश्वाराध्याय ओम नमः विषादविनाशाय नमः ओम ओम विश्वाराध्याय विष्णुसेव्याय नमः ओम ओम विश्वाराध्याय विस्मयाय नमः ओम विश्वाराध्याय ओम विस्मयकराय नमः ओम विश्वाराध्याय ओम विशुद्धशैव सिद्धान्ताय नमः ओम विश्वाराध्याय ओम यद्रूपाय नमः ओम विश्वाराध्याय ओम यद्धामिने नमः ओम ओम विश्वाराध्याय नमः ओम यद्गङ्गातीरवासिने नमः ओम विश्वाराध्याय ओम नमः प्रजालदग्धाय नमः ओम ओम विश्वाराध्याय विरक्ताय नमः ओम विश्वाराध्याय ओम विरक्तगुरवे नमः ओम विश्वाराध्याय ओम नमः विरानन्दिताय नमः ओम विश्वाराध्याय ओम विरूपाय नमः ओम ओम विश्वाराध्याय विरूपाक्षप्रियाय नमः ओम ओम विश्वाराध्याय विरोगास्पृष्टाय नमः ओम ओम विश्वाराध्याय विलासनाशाय नमः ओम ओम विश्वाराध्याय विवरणाय नमः विश्वाराध्याय ओम विविधसुखदाय नमः ओम विश्वाराध्याय विबुधाय नमः ओम विश्वाराध्याय विबुधस्तुत्याय नमः विश्वाराध्याय ओम विभवाय नमः विश्वाराध्याय ओम विभवे नमः ओम विश्वाराध्याय विभाकरभासाय नमः ओम विश्वाराध्याय विभावसनेत्राय नमः ओम विश्वाराध्याय विभूतिभूषिताय नमः ओम विभूतिरूपाय नमः ओम विभूतिमयाय नमः ओम विभूतिदाय नमः ओम विद्रष्टमदाय नमः ओम विनष्टमत्सराय नमः ओम विनमद्देवाय नमः ओम विनाशिषाय ओम विश्वाराध्याय नमः नमः विश्वाराध्याय ओम विमतमतमर्दकाय नमः ओम विश्वाराध्याय ओम विमुक्ताय नमः ओम विश्वाराध्याय विमुक्तजनसेविताय नमः विश्वाराध्याय ओम विमोहाय नमः ओम विश्वाराध्याय मोहिजलोद्धारकाय नमः ओम विश्वाराध्याय नमः ओम विधिवन्द्याय नमः ओम विश्वाराध्याय विधिविदूराय नमः ओम ओम विश्वाराध्याय विधिबोधकाय नमः विश्वाराध्याय ओम विधिगम्याय नमः ओम ओम विश्वाराध्याय विधिवाक्यवायिने नमः ओम विश्वाराध्याय विधिकोटिशान्ताय नमः ओम विश्वाराध्याय विद्याधरवन्दिताय नमः ओम ओम विश्वाराध्याय विध्वस्तवापप्रजाय नमः विश्वाराध्याय ओम विवृतवनत्रयाय नमः ओम विश्वाराध्याय विगतगुणत्रयाय नमः ओम विश्वाराध्याय विनक्तशक्तित्रयाय नमः विश्वाराध्याय ओम विचारवराय नमः विश्वाराध्याय ओम विजनासेनाय नमः विश्वाराध्याय ओम विचारवराय नमः विश्वाराध्याय ओम विजनासेनाय नमः विश्वाराध्याय ओम जयोत्सवाय नमः विश्वाराध्याय ओम विक्रमाय नमः विश्वाराध्याय ओम विघ्नहराय नमः विश्वाराध्याय ओम विघ्नेश्वरप्रियाय नमः विश्वाराध्याय ओम विकाररहिताय नमः विश्वाराध्याय ओम कुलवरदाय नमः ओम विश्वाराध्याय नमः ओम विद्रुतरुद्राक्षाय नमः ओम विश्वाराध्याय विभ्राजमाय ओम विश्वाराध्याय नमः ओम विश्वाराध्याय नमः शतनामावली संपूर्णम् पार्वतीपदे शिव हर हर महादेव
जय शंकर लिंग जय जय लिंग जय जय इष्टलिंग इप्सितार्थ मोक्षदायक महेश पावन इष्टलिंग इप्सितार्थ मोक्षदायक महेश पावन जय शंकर लिंग जय जय लिंग जय जय प्राणलिंग पाप भंग पार्वती प्रिया पाई पर शिवा प्राणलिंग पाप भंग पार्वती प्रिया पाई पर शिवा जय शंकर लिंग जय जय लिंग जय जय भावलिंग भव विभंग भक्त पालका भजामि भवहरा भावलिंग भव विभंग भक्त पालका भजामि भवहरा जय शंकर लिंग जय जय लिंग जय जय लिंग जय जय लिंग जय जय ओम हिरण्यमात्रं वदो पूर्णं ददाते मदव्याधानेते कदा ब्रह्मण उपारते एकदैव यजमान आयुस्तेजो ददाते ओम राजाधिराजाय प्रथयसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु ओम समन्वितं दधिक्षीरकृतोपेतं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् निवेदयामि समर्पयामि प्रथयसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु वैश्रवणाय महाराजाय नमः ओम या देवी सर्वमंगलां तयो संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमंगलम् नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की श्रीमद् जगद्गुरु विश्वाराध्य शिवाचार्य महाराज की श्री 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 1008 जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महाराज की श्री काशी विशालाक्षी गंगा अन्नपूर्णेश्वर समेत विश्वनाथ भगवान की जय शिव सांब जय नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव हर। सब लोग साष्टांग नमस्कार डालिए। हम कैसे बोलते हैं सब लोग वैसा बोलिए। भू कल्याण महाभागा शिवज्ञान महोदधे आचार्यवर्य संप्राप्तं रक्षमां भवरोगिणं हर हर कालहर कर्महर दुरितहर पापवेल्ल परिहर अय्यः साद महाप्रसाद पूर्वजन्म कर्म निवारक ಜಗದ್ಗುರುಗಳವರ ಪಾದಪದ್ಮಗಳಿಗೆ ಶಿರಸಾಷ್ಟಾಂಗ ಪ್ರಣಾಮಗಳು। ಶ್ರೀ ಗುರುವೇ ಪಾದತೀರ್ಥವನ್ನು ಕರುಣಿಸುವ ಅಪ್ಪಣೆಯಾಗಲಿ ಬುದ್ಧಿ। ಶಿವಸಾಂಬಜಯ ನಮ ಪಾರ್ವತಿ ಪದಯೇ ಶಿವ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ ಹರ।